जी नमस्कार। डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। में सारें कोला पैह्लें अपनी भैनें बास्तै लेइयै आई आं इक बड़ी खूबसूरत मां गी याद करने आह्ली कविता। चेतें दी कोरजैं कदें सोके निं पौंदे, चेतें दी कोरजैं कदें सोके निं पौंदे, माऊ बगैर प्योके निं होंदे, माऊ बगैर प्योके निं होंदे। मनै दियां गंढां खोह्लने आह्ली, मनै दियां गंढां खोह्लने आह्ली, हास्से ते पीड़ां फरोलने आह्ली, मनै दियां गंढां खोह्लने आह्ली, हास्से ते पीड़ां फरोलने आह्ली, हिरखै दे ओह् लाड़ जोके निं थ्होंदे, माऊ बगैर प्योके निं होंदे, माऊ बगैर प्योके निं होंदे। बाबल तेरे बेह्ड़े तेरे बज्झा अज्ज रोंदे, बाबल तेरे बेह्ड़े तेरे बज्झा अज्ज रोंदे, तेरियां झिड़कां ते तेरे लाड़ अज्ज लक्ख मुल्लै निं थ्होंदे। ओह् टल्लियें दियां गुड्डियां ते काठे दे घोड़े, ओह् टल्लियें दियां गुड्डियां ते काठे दे घोड़े अज्ज अत्थरुएं कन्नै न्हौंदे, माऊ बगैर प्योके निं होंदे, माऊ बगैर प्योके निं होंदे। एह् ही मेरी इक डोगरी कविता। ते आओ हून किश गल्ल बात करचै अस डोगरी ग्रामर उप्पर, डोगरी व्याकरण उप्पर किश चर्चा करचै। सारें कशा पैह्लें अस किश शब्द डिस्कस करने जा 'रने आं, जेह्ड़े कि अस जि'यां हिंदी व्याकरण बिच बी एह् नियम होंदे, हिंदी भाशा बिच बी अस जेल्लै बोलने किश सार्थक शब्द होंदे, किश निरर्थक शब्द होंदे, उं'दे कन्नै कन्नै चलदे। ते केईं बारी लगदा कि निरर्थक शब्द जेह्ड़ा ऐ ओह् सार्थक शब्द गी बी सपोर्ट करा दा ऐ। उस्सै स्हाब कन्नै डोगरी दे नियम बी ऐसे गै न, डोगरी व्याकरण दी जेह्ड़ी नियमावली ऐ ओह्दे स्हाब कन्नै अस एह् शब्द दिक्खने आं। जि'यां ठंडा, ठंडार, मतलब ओह् ठंडेपन दी पूरी इक हायर डिग्री शो करा दा। जेल्लै अस ठंडार, ठंडा, ठंडार, बहुत ज़्यादा ठंडा होई गेआ। बनक, बनका, तत्ता, ततार, खट्टन, खटान, खट्टन मतलब ढक्कना कुसै चीज़ गी, खटान। सच्चै, मुच्चै, जागत, पुगत, जागत छोटे बच्चें गी आखदे जागत, जागत, पुगत। पुच्छ, गिच्छ, सल्ल, संघेर, सल्ल होएआ मतलब घर गी थोह्ड़ा बनकाना चनकाना, कुसै बी चीज़ गी बनकाइयै रक्खना, उसी आखदे सल्ल, सल्ल, संघेर। कदें कदालें जां कदें कदाईं, ताईं तुआईं, धाम धूनी, चाह् शाह् ते देन दुआन, मेल मलाप। एह् साढ़े सार्थक निरर्थक शब्द डोगरी बिच बी अस हिंदी आंगर गै इ'नेंगी बोलने आं, इस्तेमाल करने आं। इ'यां गै अगर अस गल्ल करचै सुरें दी, ते सुरें दे स्हाब कन्नै शब्द दा, सैंटैंस दा असें पता चली जंदा कि अस केह् गल्ल आखा करने आं दूए जने गी। जि'यां गै रुआ अपने खुंबै कनक, रुआ मतलब जेह्ड़े कृषि करदे न उ'नेंगी असें आखना कि मतलब अपने खुंबै, अपनी बाड़ी च बी कनक तूं बी रुआ, असें रुआई ओड़ी, तूं बी रुआ। जां फिर दूआ आई गेआ, रूहा दा केह् गलाना। एह्दे च रूह जेह्ड़ा ऐ ओह् सोल आस्तै इस्तेमाल होए दा, रूह आस्तै इस्तेमाल होए दा कि रूहा दा केह् गलाना। हून इत्थै ते पलै च कुतै होर पुज्जी गेआ रूह। फ्ही आई गेआ रूहां दा फाया बना। एह्दे च रूह जेह्ड़ा उसी इस्तेमाल होएआ ओह्दे आस्तै, काटन बास्तै। रूहां दा फाया बना। फिर रुआ जागतै गी मारी मारी, एह्दे च बी रुआ शब्द ऐ, पर जिसलै अस बोलने रुआ उसी मारी मारी, रुआ जागतै गी मारी मारी, मतलब उसी रोने दी स्थिति बिच आह्न। फिर आई गेआ रुआ दा मारा गेआ उठी। एह्दे च जेह्ड़ा रुआ शब्द ऐ ओह् गुस्से गी इंडिकेट करा दा कि गुस्सा उसी इन्ना चढ़ेआ कि उट्ठियै चली गेआ। रुआ दा मारा गेआ उठी, ओह् उट्ठियै। फ्ही इ'यां गै किश होर शब्द अस दिखचै अगर, सुरें दे हेर फेर कन्नै जेह्ड़े बनदे न, पुआ सोआदला ऐ, मतलब पुआ जेल्लै मालपूड़े आस्तै इस्तेमाल होआ, पुआ सोआदला ऐ, बड़ा शैल ऐ, मिट्ठा ऐ। फिर ऐ पुआ कर ते मसले गी खत्म कर। एह्दे च पुआ जेह्ड़ा शब्द ऐ ओह् उपाय आस्तै इस्तेमाल होआ दा। कोई उपाय एह्दा तुप्पो, लब्भो ते इसी मसले गी खत्म करो। पुआ कर ते मसला हल होऐ। फ्ही पुआ कनक डल्ला च, मतलब डालने की क्रिया, कुसै चीज़ गी कुसै भांडे च, डल होई टोकरी, टोकरी च कनक पाने दी जेह्ड़ी क्रिया ऐ, ओह्दे आस्तै एह् यूज़ होएआ कि पुआऽ कनक डल्ला च। फिर पुआऽ कन्नै च मुरकी, पहनाना, मुरकी होई कन्नै च, मुरकी कन्नै च बाली पुआऽ, पहनाना किसी को, है ना, पुआऽ कन्नै च मुरकी। फिर भूआ दी डल चुक्क, एह्दे च भूसा जेह्ड़ा होंदा, भोऽ होंदा, ओह्दे आस्तै इस्तेमाल होए दा कि भूआ दी डल चुक्क, भोऽ दी डल चुक्क, भूआ दी डल चुक्क। फ्ही इ'यां गै किश ऐसे शब्द न जि'नेंगी अस कदें कोई शब्द लाइयै पूरा करी ओड़ने, कदें मीनिंग ओह्दा इक्कै रौंह्दा, ओह् शब्द इक्कै स्हाब कन्नै चलदा ऐ। जि'यां तुगी ते तुक्की ते तुई, केह् ऐ? तुगी केह् ऐ? एह् में कीता, तुगी केह् ऐ? जां फिर तुक्की केह् ऐ? जां फिर तुई केह् ऐ? एह् जगह दे स्हाब कन्नै अस इस्तेमाल करने। असें दिक्खेआ कि डुग्गर प्रदेश बड़ा बड्डा प्रदेश ऐ, कोई निक्की हारी जगह निं ऐ। कुसै एरिये च तुक्की आखदे, कुसै एरिये च तुगी आखदे, कुसै एरिये च तुई आखदे। तुई केह् ऐ? में जाना उत्थै, तुई केह् ऐ? फिर इ'यां कि तुसेंगी ते तुसेंई ते तुसेंगी, पैह्ले च गी लग्गेआ, दूए च ई लग्गेआ ते त्रिये च की लग्गेआ। तुसेंगी, तुसेंई ते तुसेंगी। इ'यां गै उसगी, उसी ते उसकी, एह् तिन्नों दे शब्द जेह्ड़ा मीनिंग ऐ इक्को ऐ। फ्ही आई गेआ मिकी, मिगी ते मी। जि'यां तुगी हा, तुगी, तुक्की ते तुई, इ'यां गै मिगी, मिकी ते मी, तिन्नों दा मीनिंग जेह्ड़ा ऐ ओह् इक्कै ऐ। इ'यां गै अगर सुरें दे हेर-फेर आह्ले किश होर शब्द अस दिखचै तां दिक्खो, धुएं नै चादर खराब होआ दी, धुआं कन्नै चादर खराब होई गेई। फिर दूए च आया असें लाए दा धुआं, धुआं नै अक्खीं च पानी आई गेआ। जेह्ड़ा धुआं, जेह्ड़ा लकड़ियां अस जलाने, ओह्दा जेह्ड़ा धुआं निकलदा, ओह्दे कन्नै अक्खियें चा पानी निकलदा, टीयर्स निकलदे, ओह् आई गेआ, धुआं नै अक्खियें च पानी आई गेआ। फिर धोआ दे पतीले गी, मतलब भांडे मांजने दी क्रिया जां बर्तन साफ करने दी, पतीले गी धोना, वाश करना, यूटेंसिल्स जिसलै अस धोने, ओह् आई गेआ धोआ दी पतीले गी, धोआ दे पतीले गी। फ्ही आई गेआ धोआ जागतै दा सिर। एह् दूए अस आखा ने कि बच्चे दा सिर, सिर धोने की क्रिया, है ना, धोआ बच्चे दा सिर, इस बच्चे दा सिर बी धोआ। एह् हे सुरें दे हेर-फेर कन्नै किश शब्द जेह्ड़े कि लिखने च सारी जगह इक्कै जेह् लखोंदे न, पर जिसलै अस उ'नेंगी बोलने न, ओह् बोलने बिच, सुरें बिच अंतर करियै अस उसी डिफरेंशिएट करी सकने, अलग-अलग किस्म कन्नै उसी आखी सकने, जेह्ड़ा कि समझने आह्ले गी बी ओह्दा उ'ऐ भाव समझ आई जंदा जिस भाव कन्नै अस बोलने न। हून निक्की हारी गल्ल इक सर्वनाम उप्पर, जि'यां अस हिंदी व्याकरण बिच सर्वनाम यूज़ करने न, संज्ञा दे स्थान उप्पर जेह्ड़ा शब्द आंदा उसी सर्वनाम आखने न। इ'यै सिस्टम, इ'यै रूल, इ'यै नियम डोगरी भाशा बिच बी हैन ते डोगरी बिच बी अस संज्ञा दी जगह उप्पर जेह्ड़ा शब्द यूज़ होंदा उसी अस आखने सर्वनाम। जि'यां कि जागत शैल ऐ, ओह् लम्मा उच्चा ऐ, उन्नै बड़े शैल टल्ले लाए दे, है ना, ओह् लम्मा उच्चा ऐ, एह् ओह् आई गेआ सर्वनाम। उसने बड़े शैल टल्ले लाए दे, उसने जेह्ड़ा शब्द ऐ ओह्दे च आई गेआ ओह्दा सर्वनाम दा भाव। इ'यां गै एह्दे बिच बी first person, second person, third person ऐ, जि'यां अंग्रेजी च, अंग्रेजी दी ग्रामर बिच नियम हैन, उस्सै स्हाब कन्नै इक वचन, बहुवचन बी हैन। जि'यां फर्स्ट पर्सन च अस पैह्ला जना, अस लिखी सकने पैह्ला जना, ओह्दे च इक वचन आई गेआ अ'ऊं ते मातड़। एक वचन च फर्स्ट पर्सन दा अ'ऊं ते मातड़, बहुवचन च आई गेआ अस ते म्हारी। फ्ही आई गेआ दूआ वचन, जेह्ड़ा दूआ जना, सैकंड पर्सन बिच दूआ जना तूं ते धमातड़, तूं ते धमातड़, और बहुवचन बिच आई गेआ तुस ते तम्हारी, तुस ते तम्हारी। फिर इ'यां गै बक्खला जना, जिसलै थर्ड पर्सन, ओह्दे आस्तै डोगरी च अस आखगे बक्खला जना, ओह्दे च इक वचन च आना ओह् ते बहुवचन बिच बी आना ओह्। एह् हे किश नियम डोगरी व्याकरण दे। ते एह्दे कन्नै गै मेरी अज्ज दी पाठशाला जेह्ड़ी ऐ ओह् संपन्न होई। मी तुस इजाजत देओ, अगले हफ्तै में होर कोई नमीं जानकारी लेइयै तुं'दे अग्गें हाजर होगी। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद।